जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, मैं आ चुके हूँ नए ब्लॉग वीडियो के साथ। आप मन कइसे, सब स्वस्थ हो, अच्छा हो, बढ़िया हो, सबके लिए गुड मॉर्निंग, सबके लिए दिल से प्रणाम। तो संगवारी, आज फिर हे हमर छत्तीसगढ़ के सीजी स्टार ढोल ढोल सर के आज शूटिंग हे, तो आप मन ला लेके चलत हन फिर अगला आगे वीडियो बनाबो संगवारी हो शूटिंग के टाइम। चला फिर आप मन ला लेके चलथन। अउ हमन आए हन भाई मन घर शूटिंग करे। हेलो गाइस, देख सकत हो। हेलो गाइस, चला फिर आप मन ला आगे तरफ लेके चलथन संगवारी हो। सकत हो अभी ये शूटिंग होने वाला है और वो अभी जात हे हमर हीरोइन है और वो छे हीरोइन ही शूटिंग होके। चला फिर संगवारी आप मन ला लेके चलत हूँ, दिखात हन कि शूटिंग अभी चालू होने वाला है, देख सकत हो आप मन। साले का दुकान में बैठे हो, और पैसा तक की नहीं गुटखा खाए बर। ये समय आ गए है, पढ़े लिखे ग्रेजुएशन आदमी कुछ मिलबे नहीं करत। जय राम भाई। जय राम भाई, जय राम भाई। अउ सब बढ़िया जी? सब बढ़िया, सब बढ़िया। अरे एक ठन काम लेके आए रहे भाई। हाँ, बताओ, बताओ। तुम्हारे गांव में कोई काम धंधा मिलही गा? अरे गांव गांव में कहाँ के काम धंधा भैया? आय? मैं ही खुद पढ़े लिखे बेरोजगार है बेरोजगार बैठे हूँ। हाँ। ऐसे का? हाँ। अरे महूँ बहुत दूर ले आत हूँ भाई, काम धंधा कुछ होतिस तुहर गांव में ते कर लेतेंव जी, हर काम आथे जी। कामे धाम नहीं है भाई, तहूँ बेरोजगार है जी। तो गांव में का काम धंधा मिलही भैया? सही बात ले बोलत हस जी। त सुन ना भाई, हाँ, बता भैया। अब तहूँ बेरोजगार हस, हाँ। अउ महूँ ह बेरोजगार हूँ, हाँ। है ना? हाँ। ये तोर मोर आपसी बात है। हाँ, हाँ। अब गांव का आदमी ला ते पहचानथस, हाँ, हाँ। तुहर गांव छोटे बड़े सब ला जानथस। जानत हूँ। देख, आइडिया वाले काम है भाई, पैसा हमला कमाना है। हाँ। सुन ना भाई, हाँ, बता भैया। एक आइडिया है यार पैसा कमाए के। बता, बता। सुन ना। सही चे? अरे तहन झन पूछ। सही चे? बिल्कुल, बिल्कुल। ये चड्डा पहिना था, पैंट मिलही कि नहीं? अरे मिल जाही ना यार। मिल जाही? हाँ, सुन ना। हाँ। ये काम ला जाके ना पूरा गांव में ते हाँ हो हल्ला कर दे। हाँ। अउ, है ना? हाँ। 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 ठीक है? ठीक, ठीक। मैं जात हूँ, हाँ। अउ ते तहन जाके पूरा वही दिमाग के काम कर दे। हाँ, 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 फिर बिल्कुल। पैसा, पैसा यार। हाँ, हाँ, पैसा। ठीक है? हाँ, हाँ। ले जा, तैयार हो, मैं हाँ। जात अपन जगह में। हाँ, हाँ। हाँ। ए समारू, आ तो रे, आ तो रे, आ तो रे, ए समारू, आ तो रे, आ तो रे, आ तो रे। एक्शन। का हो गे दाई? का हो गे वो? आ तो रे, आ तो रे समारू, आ रे, बैठ रे, बैठ रे, आ रे, आ रे, आ रे। का हो गे, का हो गे? बैठ, बैठ। आ, ते टिप टाप दिखत हस रे, का हो गे? आ, का पा गे हस रे? आघू तो चड्डा पहिर के घूमत रहे। हाँ। अउ अब कैसे टिप टाप म हस रे, बड़े मोटा गे हस रे, का बात है, बता ना रे। गाँव में बाबा प्रकट होए हे। सही रे? हाँ। तो? ओकरे दिए आए, ये का करते आज अतका खाओ मैं। सही का? हाँ, जेन मांगबे तेन देथे। सच में? हाँ। चल बढ़िया करे बेटा। जेन मांगबे तेन देथे दाई। अच्छा। हाँ। अच्छा है बाबा का। बहुत अच्छा है। हाँ। हाँ। चल जेन बढ़िया। मांगबे तेन देही। सही का? हाँ। चल बढ़िया, मस्त बात। ये वो बाबा हा हमू का बता देना का। बाबा हर ना गाँव के खार म का कथे विराजमान हवा पेड़ के तरी म। सही का? हाँ, उहे विचार करत हो। त हमू का लेके चल देना बेटा। चल देहूँ, चल देहूँ, लेके चल, नहीं दिक्कत। हमरो बहुत समस्या है गा। हाँ, हाँ, ठीक है, चल तो दे। लेके चल देबे ना। हाँ, हाँ, तो हाँ, हमरो कुछ हाल हो जाए। हाँ, ले ठीक है भाई, हाँ, हाँ। ठीक है? हाँ, हाँ, हाँ। कहाँ जाथे गा? कहाँ जाथे राजू भाई? देख ना भैया, मोर भैंसी हा। हाँ। चरात हूँ। हाँ। चरत कम हे, ज्यादा, ज्यादा है। हाँ। दिन भर टाइम यही में लग जाथे यार। डौकी होती कहिथे कि ये नहीं लात, वो नहीं लात। हाँ। त तोर भैंसी मन दूध दही देथे कि नहीं दे? अरे कहाँ पाबे? अतका बढ़िया दिन भर में तो मैं कहत हूँ, हाँ। एक तो देथे सुबह आधा, वो शाम के आधा। अतका भारी भैंसी हे, अतका लग दूध देथे। बस, और ऊपर से टिक बोली करे, मैं परेशान हूँ भैया, कर्जा बोड़ी करके लाए हैं, हाँ। तो का कथे, तोर कोठा में टिकबे नहीं करे? टिकबे नहीं करे। एक ठो तोला बतात हूँ मैं, हाँ। करबे तो दवा ला। बता भाई, बता यार। गाँव में, हमर गाँव में। हाँ। और जेन खेत हवय वो ना, हाँ, हाँ, हाँ। वही खेत में परसा के पेड़ हवय। अच्छा। तो बाबा प्रकट हो गए। सही में? हाँ। कब के यार? ये हर 2 दिन हो गए। ऐसे का? हाँ। अरे, मैं आज जाने। महू गए हम खेत कती ना, तो बाबा अपन बिचार बैठे रहिस हे। अच्छा। तब ओकर पैलगी उलगी करे बढ़िया। हाँ। आशीर्वाद, आशीर्वाद दिहिस हे। तो का कथे, मोला बढ़िया, माने, मैं जेन नहीं करत रहे, तेन आज करत हूँ बढ़िया, फलत फूलत हूँ, हाँ। खात पियत हूँ, बढ़िया का कथे, हवा। और माने पहुँचे हुए बाबा? पहुँचे हुए बाबा। अरे बाप रे, तो तुम महू के लेके जल्दी ले भाई। हाँ, तोर का कथे समस्या के निवारण कर ऐसे का? हाँ। कर्जा बोड़ी में चलत हूँ, जल्दी मोर समस्या के निवारण कर। ले, ले, ले। हाँ, ले। ले, हाँ। ले ले, ठीक हे, तोरे खेत में तो हवय, त चल देबे, मैं जात हूँ दूसर काम में। अच्छा सुन ना। हाँ। अकेला जाओ कि भैंसी के लेके जाओ? अरे भैंसी के लेके का करे जाबे? भैंसी ल गोठियाही का अपन समस्या ल गोठियाही, ओला तोला गोठियाही? नहीं, नहीं गा, लेकिन बाबा हा भैंसी का देखतिस। वो दवा दारू सब अपन विचार करके तो का कथे कोठा के देख लिही वो अपन हो। ऐसे का? वो कोई मतलब बैठे बैठे सब कर देही। कोठा के दिखाना, भैंसी के नहीं दिखाना। कोठा का नहीं दिखाना है, तोला समस्या ला बताना है। अच्छा, भाई। समस्या ला बताना है। और अपन विचार ले, पूरा सब कोठा देख ली। ठीक, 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 ठीक। ले तो चलबे। हाँ, हाँ, मैं जात हूँ, मुलाकात करत हूँ बाबा से। हाँ, हाँ। खुश रहो, खुश रहो बेटी, खुश रहो। बाबा, मोर बहुत बड़ी समस्या के हल कर दो ना आप मन हा। आप मन के पास आए हों मैं हा। ऐसे जगह पे आए हो बेटी, ऐसे जगह पे आए हो, जोन समस्या के हल चाहिए, सबला एक बार में पूर्ति पूरा कर दूँ। बोलो, का समस्या है बेटी? बहुत बड़ी समस्या बाबा, और थोड़ा हल कर दो ना। नहीं, बताओ तो सही, का समस्या है, बोलो ना बेटी। छह झन डौका होगे। के झन डौका होगे? छह झन डौका होगे। आधा दर्जन? हाँ, आधा दर्जन। तो कैसे होइस त? एक घर जाथों, झाड़ू पढ़ा रखे नहीं, अब भगा दे। ऐसे का? हाँ। छह झन डौका में 3 महीना, 4 महीना रखथे, वो भगा देथे। हाँ, भगा देथे। तो तोर का विचार है? बाबा, मोर ऐसे विचार हवे, जो मोर हमेशा साथ रखे, अपन पास रखे, वैसे मोर डौका भिड़ा दो बाबा। जिंदगी भर के लिए? हाँ, जिंदगी भर। जिंदगी भर के लिए। हाँ, जिंदगी भर। जुग जोड़ी भिड़ा दूँ। हाँ बाबा। चिंता मत कर बेटी, ऐसे जगह पे आहस बेटी, ऐसे जगह पे आहस। मैं एक ठो मिट्टी देत हूँ, एला काला धागा में खटिया में बांध देबे, जेमे सोथस तेमे। हाँ। बिल्कुल 2 महीना के अंतर्गत ओकर ऐसे डौका आही, सर्विस वाले, जिंदगी भर साथ निभाही अउ मस्त मोटर गाड़ी सब चीज रही ओकर कर। एला अचरा म बांध दो, अचरा म बांध दो बेटी, अचरा म बांध दो बेटी, सब पूर्ति हो जाही। अउ एकर लिए दान दक्षिणा कुछ पैसा वैसा लगथे ना, वो तो सफल होथे। त बाबा, त होही त मैं आप मन ला नहीं दे दूँ? नहीं, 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 मैं सिद्ध वाले जो बोल देंव सो बोल देंव, चिंता मत करो, 10,000 रुपया लगही। 10,000 बाबा? हाँ, 10,000 रुपया लगही। अउ जुग जोड़ी में मिल जाही ना? अरे एकदम महीना भर में टाप के जुग जोड़ी, पूरा दूधे खाही, दूधे चोबे बढ़िया, तोला पन्ना म झुलाही तो डौका होने वाला। हाँ, मोला ऐसे डौका जी बाबा, हाँ। बाबा के आशीर्वाद से, हाँ, मिल जाए। बिल्कुल, बिल्कुल। पैसा, पैसा। पैसा दूँ? हाँ, पैसा। पैसा। हाँ, कितना लगही बाबा? 10,000 लगही बेटी, 10,000। 10,000? हाँ। अब मिल जाही ना जुग जोड़ी एक महीना में? एकदम महीना भर में आ जाही जुग जोड़ी है। हाँ, 10,000 लगही बस। 10,000 ना? हाँ। फिर मैं बिना गिने देत हूँ, अपन भरोसा करके अपन देख लो एक बार। हाँ, हाँ, गिनती कर लेथों ना। हाँ, ले बाबा, कर लो ना। हाँ। हाँ, 10,000। 10,000 बाबा? हाँ, ले चलो। हाँ, जात हूँ बाबा ना, आपन की कृपा से। खुश रहो, खुश रहो सदा। ले बाबा, मैं जात हूँ। हाँ, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। हाँ, ले जात हूँ ना बाबा। हाँ, हाँ। अरे दादा रे, साले 10,000 कमात 10 मिनट नहीं लगिस। अउ एक आध ग्राहक, अरे। हमरो का कथे, अभिया का देहा मान। अरे, अउ ग्राहक तो आन दे, अउ भेज ना जाना रे। अच्छा, हाँ, ठीक है। जा, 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 जा। ग्राहक भेज। अभी 10,000 हो है। जा, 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 जा। जय शंकर भोलेनाथ। ओम शंकर, काली वाली, खप्पर वाली, तेरा बचन कभी ना खाली। ओम शंकर, जय शंकर भोलेनाथ। नहीं, कहाँ के बाबा आए करके, जहाँ महूँ तो दर्शन कर आओ बाबा के। ए, यही बाबा हरे का? बाबा को बाबा। खुश रहो, खुश रहो, बैठो, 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 बैठो। मैं समस्या लेके आए हैं बाबा। बताए के जरूरत नहीं है, सब समस्या के हल मोर ऊपर में है। ते काबर आहस, काबर नहीं आहस, मैं सब चीज ला एक ठन फरी फरी बतला दूँ। हाथ बतलाओ। जय भोलेनाथ, जय शंकर, ओम काली वाली खप्पर वाली, तेरी बचन कभी ना खाली। सुन ना माता राम, हाँ बाबा। तोर दो लड़का है, हाँ। सही है कि नहीं है? सही है, सही है। और दो लड़की है, सही है। सही है? सही ते सही बोल ना। सही है बाबा। और तोर लड़की मन दू झन जवान जवान हो गए हे। हाँ, सही बात है। और सगा नहीं आत हे ओकर बर, रिश्ता नहीं आत हे, आथे, लेकिन टूट जाथे रिश्ता। हाँ, सही बात वो चीज ला लेके 24 घंटा ते मन में गुनत रहिथस। सही बात है। सही बात है। सही बात है। मैं एक ऐसे दवा देत हूँ, जड़ी बूटी देत हूँ। हाँ। ये जड़ी बूटी ला ते घर के चौखट नहीं होथे, दरवाजा कपाट, हाँ बाबा। ओकर कर देबे, हाँ। पैर छू लेबे, हाँ। हफ्ता में एक ठन नरियर फोड़ देबे, हाँ। है ना? हाँ। ये हफ्ता भर के अंतर्गत एक नंबर के दमांद आही तोर बर। हाँ। ठीक है? ठीक है। एक नंबर के दमांद आही तोर बर। अब पैसा कतना लेबे बाबा? हाँ? पैसा? मात्र 20,000 रुपया लगही। इच्छा कराओ भाई, नहीं तो कोई जरूरी नहीं। नहीं, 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 मैं देहूँ 20,000। 20,000 दूहूँ ना? हाँ, हाँ। बनी तैसे लगथे दादा। हाँ, ये ले। अचरा म बांध लो, अचरा म बांध लो, अचरा म। हाँ, हाँ, हाँ। अचरा म बांध लो। हाँ। एला चौखट में चघा दे बाबा। चौखट में चघा के पाँव पर लेबे, हफ्ता में एक ठन नरियर फोड़ देबे। हाँ, ये ले 20,000। अच्छा। ये गन ले, गन ले। अरे, मोला गने के जरूरत नहीं पड़े, वो तो मोर तीसरा नैन है, जान परख डरथे के हजार हे तेला। ले त मैं जात हँव बाबा। हाँ, हाँ। खचित आहे ना मोर बेटी बर रिश्ता? हाँ, रिश्ता जी तोर बेटी बर एकदम ऑफिसर रही। हाँ, हाँ। दमांद होने वाला है। ले चल, ठीक है, ले जा। ठीक है बाबा। साले, वहाँ 30,000 हो गए 2 घंटा नहीं, अउ कोई दिन भर कोई बैठ गए हो, अब पैसा कौड़ी ल धरे बर तक बोरा बारी तक नहीं ला हो साले। साले, काकरो ट्रैक्टर वैक्टर मंगाते हो, पैसा वैसा रखे बर तो काकरो नंबर तक नहीं मालूम है। अब दिन भर, अब 2 घंटा में 30,000 हो गए, अब शाम के होत ले बैठ जाहूँ तो 10-20 बोरा पैसा हो जाही। का करना चाहिए? चल, ज्यादा नहीं, अभी हाड़ हूड़ नहीं कमाओ, ढील लगा के एक आध लाख तक के कमा लेथों। चल, एला यहू रख देथों, अउ ग्राहक तो आबेच करही। ओम भोलेनाथ। के डॉक्टर नहीं बांच गए हैं, समस्या का तो जानते हैं, है ना? हाँ। अब आए कथे बाबा, वो अच्छा पहुँचे हुए हैं, अरे वो समारू पूंजीपति बन गए। तो साले दुनो हम बाहिर डहर जान, तब एके संग हम चड्डा पहिर के जाइन, चिथरा बनियाई पहिरे रहे समारू ह। हाँ। लेकिन आज देखबे तो जींस, तो कुछ बाबा के चमत्कार हे कथे। हो सके ओकर चमत्कार ले तुम्हारे कुछ नोनी बाबू आ जाए तो। तो चल आए पेड़ तरी ना, तो चल बाबा लंग चलिन। अब समस्या तेला हल करबो रे दादा। अब दू चार अतका पैसा लगाइन डॉक्टरी में, अब दू चार पैसा चढ़ा देबो बाबा का। ले चल, लाखों रुपया लगा रहे हैं कहीं कहीं में, हाँ? चल, चल, चल। ले चल, चल, तू चल। यही देवा हवय कथे। एती बर विराजमान में। ए दे, ए दे बाबा। पालकी बाबा, पालकी बाबा। खुश रहो बेटा, खुश रहो बेटा। बैठो, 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 बैठो। बैठो, बैठो, बैठो। आपन बड़ा पहुँचे हुए हैं बाबा का। बहुत दूर ले आए हैं बाबा। अच्छा। बहुत। बोलो बेटा, का समस्या है तुम्हें? बहुत परेशानी है बाबा। बहुत परेशान हो? 4 साल हो गए हमर बिहाव होय। के साल? 4 साल हो गए, 2 महीना का है। 4 साल हो गए बिहाव होय। फिर बड़ा समस्या में। का समस्या है बाबू? से को बताओ। बताए लत लगही बाबू। बोलो, बोल नोनी। 4 साल हो गए हमर शादी ला, लेकिन हमर एको ठी लइका नहीं है। का नहीं है? लइका नहीं है, लइका। हाँ, काबर नहीं है ते? जबकि आ जाना चाहिए भाई। बहुत के नहीं है बाबा, बहुत कोशिश करे, झाड़ फूँका के कोशिश कर करके। अरे, त कहाँ कहाँ लेगे रहे जी सुई पानी? तय कर रहा से पगली बाबा। हाँ, हाँ। बहुत प्रयास करत हूँ। हाँ। हर में झाड़ फूँका करके। कहाँ कहाँ इलाज पानी करवाए? रायपुर। 4 साल हो गए, बच्चा ही नहीं आते। तो बच्चा चाहिए ना आप लोग? हाँ। सुन बेटा। कोई जगह का डॉक्टर, हाँ। हॉस्पिटल, हाँ। दुरुग, भिलाई, कवर्धा, बिलासपुर, बिल्कुल, बिल्कुल, बोलो बेटा। कोई नहीं करत हे बाबा। अच्छा। आप भी उनके शरण में आए। ये टेंशन करे वाली कोई बात नहीं है। तुम तो ऐसे सिद्धनाथ बाबा कहे जाते हो। बाबा। छू लो नीचे डाला, छू लो, छू लो। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। सुनना बेटा, चिंता करे वाले कोई बात नहीं है। तुम्हें बच्चा चाहिए ना, तो बच्चा ना, देखा, हाथ देखा, चार झन है। चार झन है। दू टूरा, दू टूरी। टूरी मन मोर कस। हाँ, तो अपन कस ले मंडल मत बना। चिल्लाओ मत, कैंसिल हो जाए फिर ना। नहीं, नहीं, नहीं। ए, छू लो, छू लो। नीचे डाल लो, छू लो, हाँ। हाँ, ये चारों बच्चा एक साथ चाहिए, 1-1.5 साल की गैप में चाहिए? अब और इच्छा क्या है, बताओ। हाँ। 4 साल बर्दाश्त करे ना। हाँ। तो हर साल होती थी, तो हर साल छट्ठी मनाते, बर्थडे मनाते। तो सुन ना, हर साल छट्ठी बट्ठी मनाहूंगा, तो पैसा कौड़ी बर्बाद हो जाही। एकर कारण चारों बच्चा ला एक के साथ आन दे। एक के साथ। हाँ। खर्च वाले बात। खर्च, बार बार छट्ठी मनाए नहीं लगी। एक के साथ सब बर्थडे। आए ले लो, आए। ठीक है। दादा। ना बड़े बाबा, बार बच्चे। एक के साथ। बाबा। हाँ। एला अचरा पर। एला कुर्ता के डहान रखू। कुर्ता के डहान। जब भी खटिया में चढ़ू ना, सोए बसे बर का। एक थोड़ा पापड़। नहीं, बात नहीं लगे। छू भर लो, छू लो। खटिया में जाहू त, बात, बात। ए, बांधबो, गिरे। त सुनो ना जी, हाँ? ए, ज्यादा नहीं लेत हों, ये मैं चढ़ा देते हों, 10,000 रुपया चढ़ा देते हों। नहीं कैंसिल हो जाए भाई। 10,000 मांगत हे, ओतका ओतका पैसा मांगत हे। अरे भगवान, हमर 5-5 एकड़ के खेत बेचा गे, ये तो बहुत, 10,000 कैसे हो? अब फिर चार ठी तो एक एक घाव दे, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, सुन, पापा। पैसा, पैसा। अब चर्चा वर्चा कोई लइका वइका गाँव तुहर नहीं होत होही ना, तो नहीं, नहीं, मैं त्रिनेत्र वाले हूँ, मैं नेत्र से देख सकता हूँ। और सुन ना, रहा ना, रहा ना। बाबा की जय हो। ए, नीचे छू ले, नीचे डाल ले, छू। जय हो। जय हो बाबा। खुश रह। ढोल ढोल बाबा की। जय। ढोल ढोल बाबा की। जय। चला, हो जाही ना बाबा। हाँ, हो जाही। बिल्कुल। हाँ, हाँ। छट्ठी में उतार दी हूँ। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। कुकरी उकरी खाबे बाबा? अरे, सब चलही, जेन खाहूँ ते। ढोल ढोल बाबा की। जय। ढोल ढोल बाबा की। बाबा। खुश रहो बेटा, खुश रहो बेटा। बोलो, का समस्या है बेटा? बहुत बड़े समस्या है बाबा। का समस्या है? बहुत बड़े समस्या है। जानवर के समस्या है बाबा। जानवर के समस्या है? जानवर के समस्या। कैसे जी? मोर यहाँ 100 ठो जानवर है। हाँ। 100 ठो जानवर है बाबा मोर सो। हाँ, 100 जानवर है। 100 जानवर है। बोलो बेटा, का समस्या है? जानवर के समस्या है बाबा। कैसे जानवर के समस्या है? का बताओं बाबा, मोर कोठा नहीं भरत। कोठा नहीं भरत है? हाँ। 100 ठन जानवर में तोर कोठा नहीं भरत है जी? हाँ बाबा। कैसे, मतलब, के ठन भैंसी, के ठन भैंसा है? ओमन 99 ठी हर पड़वा है। भैंसा है मतलब? भैंसा है। 99 ठन है? 99 ठी भैंसा है। अब एक ठन भैंसी है। हाँ, भैंसी। तका लुआठ ला कोठा ह भरही। अरे दादा, भैंसी भी रखती 40 ठन, त कोठा ह भरही। अब एक ठन भैंसी बांध दे हस, अउ 99 ठन पड़वा है, त का कोठा भरही? निपोर के भरही। सुनत रह। एक झी अउ बाबा आ रही। हाँ। ओला मैं कहेंव कि कोठा कैसे भरही तेला बता। हाँ। वो कहिस के बेटा ते 100 जानवर रख। हाँ। 99 ठो भैंसा रख, एक ठो भैंसी रख। ताने बाढ़ जाही के? बाढ़ जाही के। झूठ बोल दिस होही। हाँ, हाँ? झूठ बोल दिस बाबा। चिंता मत कर बेटा। हाँ। ये दे ना, ये दे। हाँ। एला जहाँ भैंस भैंसा मन रहिथे ना। हाँ, हाँ। एला दूबे पत्ता पानी घोर लेबे, तो सबो डहन कोठा में गा। हाँ, हाँ। जे बंधाथे तिहाँ छीट देबे, हाँ, हाँ। अउ 8-10 ठन भैंसिया उपाल ले, साल भर के होत ले तोर जानवर डबल हो जाही। 8-10 ठो भैंसी अउ ले? 8-10 ठो भैंसी ले ले, अउ साल भर में ओकर ले डबल हो जाही। कैसे बाबा? 200 नग हो जाही। अरे बाप। हाँ, ये एक नंबर बाबा। पैसा ले। पैसा लगता? हाँ, ले। अपन इच्छा से दान करके चढ़ा दो। हाँ। इच्छा से। रुपया के पैसा बाबा। रुपया, रुपया दे दो, जल्दी दो, जल्दी दो, टाइम नहीं है भाई मोर। 5 रुपया में चल जाए। अरे नहीं, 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 फिर कोठा खाली हो जाही, कोई मतलब नहीं होही ना। अच्छा, कोठा खाली हो जाए? हाँ, चल, जल्दी दो। तो मैं कहा था, ऐसे करा ना। हाँ। 6 रुपया। 2 साल लगे हो। अरे दो ना भाई, पैसा दे दो, नोट दो ना। कतका देना है बाबा? 10,000 दो, 10,000 दो। 10,000 दे दो। चल दे दो। 1 रुपया आप मन मोला दो। अरे हाव ना भाई, देव ना पैसा। आगू पाछू दे दो। हाँ, हाँ, पैसा निकालो। ठीक है बाबा। हाँ। 10 रुपया है। हाँ। 10,000। चलो। तो ओमा 1 रुपया। अरे हाव ना भाई, देव ना पैसा निकालो। देत हूँ बाबा, देत। No, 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 no. चल, हो गए। हो गए बाबा, हो गए, हो गए। चघा दो। अच्छा, चघाना है? हाँ। हाँ, हाँ। यार, नीचे डाहर ला छू लो। हाँ, हाँ। पैर ला छू लो। बाबा। खुश रहो बेटा, खुश रहो बेटा। ले जाओ। कोठा एकदम भर कोठा भर जाही। हाँ, हाँ, हाँ। ले जाओ, जाओ। हाँ। चल रे दादा, या 1 लाख रुपया किसने वो साले ला फाड़ू कहाँ है? अरे, भारी पैसा बना है भैया। अरे दिमाग। हाँ। ये 1 लाख है बाबू। हाँ। 1 लाख में 50,000 तोर, हाँ। और 50,000 तोर। है ना? हाँ। एला कोई मत बताबे गांव में। हाँ। अंते दिन दूसरा गांव जाबो। दूसरा गांव जाबो। एला धरत रह। पैसा ल बिल्कुल आराम से खर्चा पानी करबे, कोई जाने मत आए। हाँ। ये पैसा ल ज्यादा करके ना, हाँ। गांव मत चला। ना, ना, गांव में नहीं चलाऊं मैं। जतना ग्राहक है, उतने बस सब करेंसी, करेंसी दे। चल, हाँ। चल, ठीक है। मोरन छूना नीचे डालना है। हाँ। चलते हुए बाबा। खुश रहो, खुश रहो बेटा। अउ जेन दिन गांव के मन जानही, तेन दिन का करही बाबा? नहीं, नहीं जाने। नहीं जाने। सूट बूट पहिन के 9, 2, 11, हाँ। दूसरा गांव जाबो। जय हो, जय हो। छू ले, ये हो डाला, छू ले, तीन चम्मच छू ले। जय हो, जय हो। घोलान जा, घोलान जा, घोलान जा। जय हो बाबा, जय हो बाबा। ले चल, चल। ए, नारियल ला कैसे करबो? लेन ते खा लेबे यार। तेला काम लेके बांट दे हूँ मैं, हाँ। ले चल, ठीक है, चले। हाँ। ले ते भी जा, हाँ। अपन घर महूँ जात हूँ। हाँ, हाँ, हाँ। ले चल।